परिणता गिरतुगिरां नवेदमास्ताता त्वं वयमिह तुयात्वं न भवसे त्रयीं तिस्रोवृत्ति त्रिभुवनमतो त्रेण विसुरानकारादैर्वर्णैः स्त्रिभिरभिदधातीर्णविकृति तुरीयान्ते धाम ध्वनिभिरवरुन्धानवद्भिः समस्तं व्यास्तं त्वां शरणद क्रीडात्योमिति पदम् अवः सर्वो रुद्र पशुपतिरथो ग्रहसः महस्तथा विवेशानाविति यदभिधानाष्टकमिदम् अमुष्मिन् प्रत्येकं प्रविचरति देवश्रुतिरपि प्रियायास्मै धाम्ने प्रणिहितनमस्योऽस्मि भवते नमो नेदिष्ठाय प्रियदवदविष्ठाय च नमो नमः चोदिष्ठाय स्मरहर महेष्ठाय च नमः नमो वरसिष्ठाय त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति सर्वाय च नमः बहुरर्धसे विश्वोत्पत्तौ भवाय नमो नमः प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः जनसुखकृते सत्त्वोद्रिक्तौ नृणाय नमो नमः ब्रह्मसि पदे निस्त्रे गुण्ये शिवाय नमो नमः कृशप्रणति चेतः क्लेशवश्यं क्वचेतं क्वचतव गुणसीमो नन्दिनी सस्वविद्धि इच्छकितममन्ति नित्यमां भक्तिराधा त्वरदचरणयोस्ते वाक्यपुष्पोपहारम् असितगिरिसमं स्यात् तज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्रमुर्वी लिखति गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानां ईशभारं नयाति असुरसुरमुनीन्द्रैः सिन्धुमौलेर्गठितगुणमहिम्नो निर्गुणस्य स्वरस्य सकलगणवरिष्ठा पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुभृत्यैः श्रोत्रमेतच्चकार अहरहर नवध्यं दुर्गटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान्यः सर्वति शिवलोके रुद्रतुल्या तथा प्रचुरधरधनायो पुत्रवान् कीर्तिमांश्च दीक्षादानं तपस्तीर्थस्नानं यागादिका क्रिया महिम्नस्तव पाठस्य कलां नाहन्ति षोडशीम् आसमाप्तं स्तोत्रं सकमीश्वरवर्णनम् अनुपम्यं मनोहारी पुण्यं गन्धर्वभासितं महेशानापरो देवो महिम्नो नापरासुतिः अघोरा नापरो मन्त्रो नासितत्वं गुरोः परम् कुसुमदशनामा सर्वगन्धर्वराज शिशिखरमौलेरेव देवस्य दासा सकलनिजमहिम्नो कष्टैवास्य रोषात् दिव्य दिव्यं महिम्नः सुरवरमुनिपूज्यां स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेता व्रजति शिवसमीपं किन्नरैः स्तूयमानः सवनमिदममोघं पुष्पदन्ता प्रणीतं श्रीपुष्पदन्तमुखपङ्कजनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण कण्ठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रेणितो भवति भूतपतिर्महेश विद्वेषा वाङ्मयी पूजा श्रीमत्शङ्करपादयो अर्पितामेन देवेश प्रियतां मे सदा शिवः यदक्षरं पदं भ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं शृणुतां देव प्रसीद परमेश्वर तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वर यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः हरिः ओम् पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति